तो युस जन तु यह ग्रीनस मज वुचान यमन जायन यम बचकशी करान तो युस जन तु यह बिलवस मज वुचान यमन जायन यम तरन माइग्रेशन करित तो खेवान यम पन पन खेन यथ मज जन सैन कशीर ति यवान यथ मज यम वंदस मज योर तरन युस जन तुहंदिस स्क्रीनस पे वनकस यवान अमिस वनान कॉमन पोचार्ड यमिस जन कशीर पे क्रॉक वनान तो ब्या गो यमिस वनान नॉर्दर्न शावलर यमिस जन कशीर पे वनान हूक यम जन सारी माइग्रेटरी बर्ड्स यम अकिस एग्रीमेंटस तहत यमन तहफुज दिन तथ एग्रीमेंटस नाव अफ्रीकन यूरेशियन माइग्रेटरी वाटर एग्रीमेंट तो यम आसान हाईली प्रोटेक्टेड स्पीशीज तो यह गो कॉमन टेल या यूरेशियन टेल तु हेकु तुम अमिस वनित तो अमिस साइंटिफिक नाव एनस क्रेका तो कशीर पे अमिस क्यूस वनान तुम हेकु वुचित बह हाव तुम दोनवे नार तो मद तो नार खोर साइड तो मद दक्षिण साइड तो यह बिचौर आयो यूरोप पे योर कशीर चक्करस मगर अमिस बिचारस न पई मे बंद वल प्यारान तमो तुलहस टास तो लगोस सुन खश कर तो बोरक देग तो यमन जन फीडिंग एरिया सह होकर सर वॉलर लेक शालबुग डल लेक या दीगर वाटर बॉडीज वो कर बह तुम ब्रो कन ब्या पेश यमिस जन नाव गोल्डन आई तुम वो यह कूत मरमुंद तो यह क्या हेकु तुम वुचित मेल तो फीमेल तो यम तस होकर सरस मज या बाकी वाटर बॉडीजन मज तो यह गो ब्या यमिस जन नाव नॉर्दर्न पेंटेल यह हेकिन तुम वुचित नार तो मद तो अमिस क्या वन पेंटेल अमिस लच मज जीर जेच तुम वो कूत खूबसूरत कूत मरमुंद नम सन माइग्रेटरी बर्ड्स तो खैर पत वापस नेरान यमो मज बचान पे इन शिकारियन निशन या बाकी चीज़ों निशन तो पे वापस तरान पन्न ब्रीडिंग ग्राउंडसन कुनत यम जन यूरोप या साइबेरिया यपर यपर यमो जायो पे आमत पे अप्रैलस कुन समा वार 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 तो नेरान वापस पन्न इलाकन कुन तो पे करान बे तिथे पे ब्रीडिंग तो नए वरी नयन पत अनान पत प्रान यमन योर ऑलरेडी आमत तिमन सत नई पछन तो इत पे रोजान माइग्रेशन कंटिन्यू जन माइग्रेशन हूँ सर्कल यह रोजान इत पे कंटिन्यू प्रान सत नई यम कि जरिए सत यह सर्कल जन आसान माइग्रेशन हूँ यह यून यह रोजान जारी आई होप कि तुम आसो मोन वीडियो थोड़ा बहुत मे तोग तिथ पे वन कहें तो गोच लटन कर मे ट्राई तो अगर यह पसंद आमुत तेल कर शेयर ताकि इन्फॉर्मेशन वात बाकिन तान शुक्रिया अल्लाह हाफिज़।